मन लगथे हिट हो गेन, हिट हो गेन, हिट करबो, व्यूज बाढ़ही, लाइक्स बाढ़ही, लेकिन ही और एकर हमन विरोध नहीं करबो, कुछ करबो नहीं, तो फिर कैसे? छत्तीसगढ़ के रजनीकांत सही है। हाँ। रजनीकांत जैसे पहनावा म रहिथे, कुछ भी पहने थे, कुछ भी करे। ये बात जरूर कहिहूँ, अमलेश नागेश वेरी गुड कलाकार है। ये वरदान आप ला मिलिस हे, वो वरदान ला सार्थक करना चाहिए ना भाई। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज हमर संग जुड़ गए हे छत्तीसगढ़ के जस सम्राट दिलीप षड़ंगी जी। तो संगवारी हो, सीधा मुद्दा में मैं आत हूँ, काबर जोन हिसाब में अभी छत्तीसगढ़ में दो अर्थी गाना, डबल मीनिंग गाना ला लेके विवाद होवत हे, वो मामला थाना घलोक पहुँच गए। तो सबले पहले यही बात में षड़ंगी जी से राय जानना चाहबो कि ओखर मन के का कुछ कहना, काबर कि वो भी एक सिंगर है। जी भैया। सबले पहले तो आप ला बहुत बहुत धन्यवाद। संगवारी गोठ, ना? जी, संगवारी के मैं हृदय से आभार व्यक्त करत हूँ, आप अपन चैनल के योग्य समझव। और हाँ, अश्लीलता के बात, तो मैं ओकर बर लड़त हूँ। अभी बीच में सीएम साहब ला भी चिट्ठी लिखे हूँ, आज ये घलोक प्रधानमंत्री ला चिट्ठी लिखे हूँ। और ऐसे ऐसे गायक हैं जोन ला कहे में शर्म आथे। मैं साफ साफ बोलता हूँ, कोई झूठ बोलों नहीं, मोर मन में जो रथे बोलता हूँ। हनी सिंह नाम के गायक है, इतना गंदा करके रखिस हे हिंदी गाना ला कि आप यूट्यूब में सर्च करो, माँ बहन की गाली हनी सिंह लिखो तो ओकर गाना निकलत हे, ओला पढ़ियो तो आप ला अजीब सा लगही। तो और फिर अभी जतकी वेब सीरीज है, सीरियल है, आपके फिल्म में, भक्षक फिल्म में काली काली आंखें हैं, बहुत सारा, माने जेमा माँ बहन की गाली कॉमन है। तो हम एक बार एक तरफ कहते हैं नारी मन के सम्मान होना चाहिए और नारी मन के अपमान के तो चरम पराकाष्ठा है। और रहा छत्तीसगढ़ के बात, तो मैं तो किशन सेन के ज़्यादा गाना नहीं सुने रहे हूँ, लेकिन किशन सेन चर्चा में मैं काल सुनत रहे ओकर जसगीत। जी। बहुत अच्छा लगे। जी, जी। तो ऐसे गाना काबर नहीं बनात हे, मोर कहे के अर्थ हे। अच्छा गाना गाए ना। अब देखो ना, एक जिन काम पर विवाद होथे, वो काम ले बचना चाहिए। तो मोर विनम्र प्रार्थना है कि ऐसे गाना ले बचो, जोन ला समाज नहीं पसंद करत हे, और स्वीकार कर लेना चाहिए, मोर जहाँ तक ख्याल है। बिल्कुल भैया, यही में मैं जोड़ना चाहूँ, काबर कि पता नहीं कब से ये गाना चलत रहिस हेवे। जब मामला थाना पहुँचिस तो हमन ला पता चलथे कि मतलब एक पूरा फौज हे, 30, 32, 33 कलाकार हे जेखर नाम अइस हेवे, अउ अइसने गंदा टाइप के गाना गावत रहिस, बहुत लंबा समय से रहिस हेवे। तो बताए ना, एकर कारण तो जड़ वहाँ ले, बम्बई ले शुरू होथे। हनी सिंह बताए ना, जी, जब वो ऐसे करही और एकर हमन विरोध नहीं करबो, कुछ करबो नहीं, तो फिर कैसे काम बनही? मतलब नवा नवा लइका हन। हाँ। और हालांकि मतलब नहीं करना चाहिए ऐसे। और अभी जैसे भिलाई टाइम्स के मैं हमर यशवंत भाई ला धन्यवाद देवत हूँ, ओकर न्यूज़ में मैं देखे हूँ गाना मन के लाइन ला लिखाए रहिन, तो वो गाना के लाइन पढ़े में कैसे कैसे लागत है। तो मोर किशन सेन जी के बहुत चर्चा सुने हो, और खासकर ज़्यादा नाम उमरी से। तो मैं किशन सेन नाम ले गाना सर्च करें, जसगीत सर्च करें, बहुत जसगीत आइस, सुने, बहुत अच्छा गाइस हे लइका ह, बहुत अच्छा। तो अच्छा गाना गा ना बेटा, जब इतना अच्छा गाना गाए हस, इतना अच्छा नाम होत हे, तो ये समाज में छोटे से गंदगी बर, छोटे से नाम बर, मैं शायद आपके ये गाना ला नहीं सुने रहते, एकर बारे में नहीं जाने रहते, और वो जसगीत के बारे में, तो मैं आप ला तो मन में बिठाए, हृदय में बिठाए रहता। हालांकि आपके गाना में वो जोन गाना के चर्चा चलत हे, मैं नहीं सुने हूँ, खाली लाइन ला जानत हूँ। और ओकर बर मैं आप ले भी, लइका मन ले, जतकी भी नवा लइका मन ले निवेदन करत हूँ कि ऐसे गाना हमला देखा, सबसे बड़े बात है, कला और संस्कृति के जो दायित्व है, वो समाज ला सुधारे के होथे। ओकरे बर साहित्यकार ला समाज के दर्पण कहे गिस हे। हमला देख के सीखते हैं। आज मोर 12-13 लाख फॉलोअर्स हैं। अगर मैं ऐसे करिहों या ऐसे गाना गाइहों या ऐसे मतलब पसंद नहीं आही, तो मन का मोला फॉलो करही? बिल्कुल। तो और का होथे, जब हम कोई ऐसे अश्लील गाना गाथन, जैसे हनी सिंह नाम, वो नाम के गायक गाथन, तो ओकर सुनोइया जो नवा बिगड़ैया लड़का मन, लइका मन रथे, वो मतलब बिगड़े बहुत नवा नवा लइका रहिथे, जो माटी के लोंदा जैसे आप बना लो, बना लो, वैसे तो ओमन ओला खोजथे और सुनथे और बिगड़थे। तो काकर ले बिगड़ेन? वही गाना ले। वही अगर अच्छा गाना बनातिस, अरे भाई, आप नदिया के पार पिक्चर देखे हो, कितना साफ सुथरा रहिस। बिल्कुल। आज भी देखे के इच्छा लागथे। पूरा परिवार के साथ पूरा, छइयां भुइयां, हमर सतीश जैन जी के, कितना मजेदार फिल्म है। एक अभी बीच में एक फिल्म आए रही, ओकर कोई सीन रहिस, वो सीन के ऑब्जेक्शन लगिस, तुरंत सेंसर ले कटवा दिस वो आदमी। हाँ। ये, हाँ, सतीश जैन के ही, यस, पिक्चर रहिस। सतीश जैन। बिल्कुल। और बुलंद मेज देखो, कितना बढ़िया, माने झन भूलो माँ बाप ला, हाँ। अनुज शर्मा जी के सुहाग देखो। बिल्कुल। तो मोर कहे के अर्थ है कि जब अच्छा चीज हम माने 56 भोग परोसत हन, तो मैं एक ठो मक्खी या झिंगरा या छिपकली काबर डालों? बिल्कुल, बिल्कुल। हाँ। तो बिल्कुल बहुत बड़ सुग्घर बात बताइस हवे। अउ जोन हमन के जो पुरखा हवे, जोन बिल्कुल जोन संभाले हुए छत्तीसगढ़ी संस्कृति ला, ये हवे। एखर बाद अभी जोन भैया हमन देखेन, किशन सेन के एक अउ नवा गाना हे, जो किशन सेन ला जेल होगे। वो गाना के मैं कमेंट में जाके पढ़े हूँ, अधिकतर लोगन मन के यही कहना रहिसे कि भाई किशन सेन, आप ऐसेच गाना बनाओ, आप यही के लिए आप बहुत बेहतरीन हो, जैसन आप कहे हो। अब यहाँ मैं दूसरा ये सवाल मैं आपसे जानना चाहूँ, आप मन के राय। अलका चंद्राकर के ये बयान आए रहिसे कि वो जो एक गाना है, जो 32-33 कलाकार है, वो में, जेमे गाना के नाम है, ओमे ये भी है कि अलका चंद्राकर एक जो मया पिक्चर में जो गाना गाए रहिस हवे, वो गाना लेके भी विवाद होइस, लेकिन ओमे अपन जो राय भी रखे गए है। तो आप मन का कहना चाहो ओखर बारे में? देखो, बीच में मैं अलका बिटिया के इंटरव्यू देखे रहे, वो एक्सेप्ट करिस हे। बिल्कुल। अगर आप कोई गलती, भूल से, देखो, ये तो आत्मचिंतन के विषय है। जी। सतीश जैन ला आत्मचिंतन होइस तब तो कटवाइस ना। हाँ। तो आत्मचिंतन अगर कोई कर डारिस तो फिर वो कोई प्रश्न नहीं उठे। तो अगर अलका बिटिया है, हमर छत्तीसगढ़ के मन नाक है, अनुपमा मिश्रा है, कंचन जोशी है, अनीता मंडल है, ममता पटेल है, शिवानी बानी है, ऐसे बहुत सारे हमर कलाकार मन छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करत हैं। और हमर गायक मन के भी बहुत सारा नाम है, विवेक शर्मा है, बिल्कुल। अनुराग जी हैं, स्वयं अनुज शर्मा है, जी। ऐसे बहुत सारे, नितिन दुबे है, बहुत सारे कलाकार हैं जो छत्तीसगढ़ के कला ला आगू बढ़ात हैं। तो आज अगर हम मन के मार्ग में नहीं चलबो, अच्छा लाइन ला नहीं देखबो, तो कल दूषित वातावरण हो जाही धीरे धीरे का। फिर वही, अब आप सुनो ना, हनी सिंह गाना सुना, आप ला गुस्सा नहीं आही तो मैं अपन नाम बदल दूँ। मैं खाली ओकर नाम बोला, एक झन अभी बीच में ये सब चर्चा चलिस ना, तो एक जगह महूँ कमेंट्स कर डारे हूँ, तो बोलिस, "भैया, आप ये कमेंट्स तो कर रहे हो, आपको एक मैसेज किया हूँ, आप उसको ज़रा देखिए।" मैसेज में हनी सिंह का गाना आप लिखे हो, मैं लिखे रहिस, आप टाइप कीजिए, माँ बहन की गाली और हनी सिंह लिख दीजिए कहिस। वो गाना निकलिस, उफ, बाबा, छी, छी, छी। धन्य रे हनी सिंह। ओमन के भी तो माता पिता होही। तो इतना बड़े प्लेटफॉर्म में बैठिन हे, ओमन ऐसे करही तो लइका मन बेचारा मन, एमन ला का नॉलेज, का समझ हे अभी? गाना होइस तो एमन लगथे हिट हो गेन, हिट हो गेन, हिट करबो, व्यूज बाढ़ही, लाइक्स बाढ़ही। लेकिन उनला समझाए बर हमन जोन बड़े, माने उम्र ले बड़े कलाकार मन हन, ओमन के दायित्व होथे, मतलब प्यार से समझाना चाहिए। तो मैं हृदय से यहाँ से बोलत हूँ, किशन सेन जी, आपके जसगीत मोला बहुत अच्छा लागिस। बिल्कुल। यहाँ भी एक अउ क्वेश्चन हवे, जोन अभी हाल फिलहाल में अमलेश नागेश के खिलाफ जोन मामला चलत हवे, ओखर खिलाफ शिकायत करिस हवे एसपी कार्यालय में, एखर बारे में आप मन के का कहना है? देखो, मोर एक आदत है, मैं बहुत पहले लिखे रहा, "अवगुण गुणत फिरत सब सद्गुण धरे न कोय, जो पर के सद्गुण धरे तासे गुणी न कोय।" ये सब ज़्यादा चीज़ मैं सब विषय में नहीं जानो, लेकिन ये बात ज़रूर कहियो, अमलेश नागेश वेरी गुड कलाकार है, बहुत अच्छा आर्टिस्ट है। तो ऐसे कलाकार मन ला देखो, ये तो छत्तीसगढ़ के रजनीकांत सही है। हाँ। रजनीकांत जैसे पहनावा में रहिथे, कुछ भी पहने थे, कुछ भी करे, वो तो छत्तीसगढ़ के एक माने धरोहर है। तो अगर मान लो, मैं नहीं जानत हूँ गलती करिस कि नहीं करिस, मोला नहीं मालूम। गलती करिस भी तो किनारे लगाओ, ओकर अच्छाई ला देख लो और आपस में मिलके। अभी आज आपे के इंटरव्यू एक तो मैं आज लिंक भेजे रहो तो मैं देखे हूँ, मोहित जी और सतीश जी हाथ मिलात रहिन, तो मोर तो छाती फूल गया। ऐसे कलाकार में मिलजुल के रहना चाहिए। जी, जी। तो बिल्कुल संगवारी हो, बड़ सुग्घर बात हमन ला बताइस हे। अउ हमर एक चीज अउ मैं आप मन ला पूछना चाहूँ कि जोन अउ नवा कलाकार हे, जोन सिंगर के क्षेत्र में आना चाहत हे, ओ मन ला आप मन का सीख दुहू? संगे संग जोन अब जो गलती कर चुके हे, अब वो गलती ना दोहराए, ये आप मन के सीख बहुत जरूरी है ओखर मन के लिए, आने वाले समय के लिए। देखो, हमला, मैं, आप शायद मार्क करे हो कि नहीं, कोशिश करना चाहिए, जब भी हम गाना बनाथन, ओमा कोई संदेश छुपे होना चाहिए। अब मैं पहली घर के दाई देख लो, या जंगल बचाओ ला देख लो, या दारू नशाबंदी में जसगीत देख लो, कोशिश कर, तो आप भी कोशिश करो ना। अरे भगवान, माँ सरस्वती आप ला वरदान दिसे। संगीत भगवान के सबसे आह्लाददायक वरदान मा ले एक हे, एकर ले बड़े वरदान नहीं हे। बड़े बड़े आदमी, आप अडानी अंबानी या आदरणीय नरेंद्र मोदी जी ला या हमर मुख्यमंत्री जी ला भी कहियो ना, भगवान के जगह में आरती गाए के कोशिश करथे। अर्थात गायक बने के सब कोशिश करथे। बिल्कुल। तो ऐसे वरदान आप ला मिलिस हे, वो वरदान ला सार्थक करना चाहिए ना भाई, है ना? बिल्कुल। तो संगवारी हो, बिल्कुल बड़ सुग्घर बात बताइस हेबे दिलीप षड़ंगी जी हा, अउ एक नवा सीख भी दिस हेबे, जो सिंगर जोन हवे अउ जोन गलती कर चुके, ओ मन ला भी एक सीख हवे। तो अभी बर अतने संगवारी हो, मिलथन अउ नवा वीडियो के संग, अउ नवा कलाकार के संग गोठ बात करबो। तो अभी बर अतने, हम दोनों झन ला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।